नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठठे खां ख़बर ॾींदा हलूं त डिग्री कॉलेज मकली में क़ाइम एहसास एमरजेंसी सेंटर ते रश हुअण सबबि एजेंट माफ़िया सरगर्म सेंटर ते ईंदड़ मुस्तहक माण्हू फुरजण वारियूं ख़बरनि ते PTI ठठो जे अॻुवाण जावेद लतीफ़ मेमन लाला मुराद खान अवामी प्रेस क्लब ठठे जे AB शोरो अनवर भुट्टो जी मदद सां सेंटर जो विज़िट कयो। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो ठठे में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर अनवर भुट्टो। एहसास प्रोग्राम के हवाले से जी ही मानून के पैसा मिलण शुरू थिया थी काफ़ी मानून जा मैसेज भी इंदा मैसेज भी अड़े किस्म के अचन था जो मानू वीचारा मैसेज ॿुधण सां थका जो हुते कन पर इहा उन्हें ख़बर कनि कि असांखे पैसा मिलन था या कोन था मिलनि ऐं उन में इहो ख़र्चो थो थिए 500-600 रुपये ताईं ख़र्च थियो वञे हुते को चांहि थो को मानी थो खाए को पकोड़ा थो खाए आख़िर मिसकिन ग़रीब आहे केॾां वञी को 5 रुपया मज़दूरी कमाइण वारो माण्हू सोचे करे 5 रुपयनि जे असर लाइ अचे थो त उनखे पंहिंजो हक़ त मिलणु खपे न। जेकर इहा शइ असां युवाओं खे गुज़ारिश कयूं था महिरबानी करे तव्हां मथे वारनि खे बस वारनि खे सिंध गवर्नमेंट खे या हिननि जे चेयरमैन खे असीं इहा गुज़ारिश था कयूं महिरबानी करे हिननि खे जेको सुहिणे अंदाज़ सां हलायो वञे छो त असां मुखालफ़ कोन था करियूं शइ हिकिड़ी सुठी हले पई ग़रीबनि खे हिकिड़ी शइ मिले पई असीं उन जी मुखालफ़ कोन था करियूं बाक़ी ऐं जेको मिलण जो अंदाज़ो आहे सो नामुमकिन माण्हू परेशान न थिए परेशानी खां बचण जे लाइ असीं इहो गांव खे अर्ज़ु कंदासीं महिरबानी करे उन्हनि सां अहिड़ो क़दम खयो वञे जो ग़रीबनि खे पंहिंजो हक़ मिलणु खपे ऐं उहे पंहिंजी ख़ुदि तयारु हुजनि ऐं पंहिंजो अचनि पंहिंजी शइ ॾेखारे पंहिंजो पैसा वठनि अहिड़े सिलसिले में शइ अचनि मैसेज अचनि जो ग़रीब पंहिंजो हक़ पूरो वठनि। वॉइस में जैसे एहसास कफ़ालत प्रोग्राम जा पैसा मिली रहा है इन वक्त खां पुछंदा छा था तव्हां अच्छा मुंहिंजो नालो गुरस अच्छा तव्हां कहिड़े हवाले सां असां हिते पंहिंजे लेडीज़ जा मैसेज आया तव्हां वञी बैंक सां राब्तो कयो त जीअं हिते आयासीं त हिते सभिनीनि आल्टोआल खे इहो ॿुधाइनि पिया त हिते पैसा माने कोन आहिनि हिन करे हिते वेठा आहियूं लेडीज़ अंदरि आहिनि ॿार थियनि पिया पर को बि मैसेज जेको हुननि जो आयो आहे हुन में कंहिं पैसा कोन था ॿुधाया असां इहो इन करे अर्ज़ु करियूं था सभिनी इदारनि खे या जेको पंहिंजो चेयरमैन आहे सानिया नश्तर तव्हां किथां आया असां UC सोंडा विलेज सोनेरी अच्छा त असां इहो अर्ज़ु कयूं था उन्हनि खे ऐं असां चऊं था त महिरबानी कयो जेकॾहिं मैसेज अचे थो त मैसेज जा पैसा हुअणु खपनि 6 तारीख़ जा 5 तारीख़ जा मैसेज आहिनि ऐं असां जहिड़ो लिखियो पियो माण्हू या सुबियलु माण्हू खणी अचे थो घर जा माण्हू या पाड़े जा माण्हू त उहे ई रुलनि था त आम माण्हू जेको अॿुध माण्हू अणपढ़ियो माण्हू उहो वीचारो कीअं रुल एतिरो परेशान थींदो हूंदो त अंता खां ॿार असांखे 4 ॾींहं 3 ॾींहं खां पोइ आया आहियूं 4 ॾींहं खां पोइ आया आहियूं को बि पैसा न आहिनि त उहो प्रोग्राम जेको सो मुनासिबु थियनि ऐं जेकॾहिं हेॾो सारे प्रोग्राम खे वरी उनखे जेको ख़राबु कयो वञे त कंहिं हिसाब सां छो थो थिए हुन लाइ असां अर्ज़ु कयूं था त हुकूमत खे उहो पंहिंजो जेको प्रोग्राम ॾिनो हुनखे सुठे नमूने सां हलाइण जी कोशिशि करे ऐं सुठो प्रोग्राम बि आहे असां हुन मुखालफ़ में कोन आहियूं अच्छा बहितरु आहे पर उनखे बहितरी था वठी वञनि जीअं त माण्हू परेशानी में खां ऐं हिन ज़्यादा ख़र्च खां हाणे सोंडा खां अप डाउन घटि में घटि 500 रुपया अचणु वञणु 3 माण्हू जो ख़र्चु हूंदो ई। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।